मेहरबानी ज़ुल्कारबा तव्हां ॾिसो पता शहबाज पंपिंग स्कीम सिंध जे वॾे वज़ीर जॾहिं यूसी जाफराबाद यूसी भूपक यूसी आराज़ी यूसी चन्ना यूसी वाउड़जा जेके आबादगार जेके असां पाण आबादगार आहियूं सवे एकड़ जा मालिक आहियूं हिन वक़्तु असां फाके कशी में मुब्तला आहियूं पिनण ते मजबूर आहियूं। ही असां जेॾीमहिल एहतिजाज कयोसीं शहबाज पंपिंग स्कीम जेके सपना ढंढ मां दरिया मां असांखे शहबाज स्कीम करोड़े रुपयनि जी लागत सां मंज़ूर कयो हुयो पर तव्हां साम्हूं ॾिसो पता 15 जेके मोटर 15 मोटर में नाहल करप्ट आपाशी इंतज़ामिया ऐं सैंवर जा भौतार जेके आहिनि हुन जे चवण ते सिर्फ़ु 5 जेके मोटर हलनि पिया था बाक़ी मोटर सभु बंदि लॻा पिया आहिनि। उहो सिर्फ़ु इन जे करे त ही 5 जेके मोटर आहिनि हितां जा जेके करप्ट जेके भौतार आहिनि हुननि जे ज़मीनुनि खे आबाद करण लाइ ही पाणी ॾिनो वञे बाक़ी असांखे पाणी न ॾिनो वञे। असां वटि पाणी जो खोट आहे गुज़िरियल 20 सालनि खां वठी असां दाऊं करे करे कूकू करे करे हद खां वधीक दाऊं पिया कयूं असांजा बचा मरनि पिया था उन्हीअ में असां इंसान सां गॾु असांजा जानवर मरनि पिया था। असांजो माल मता जेको बि हुयो असांजे ॻोठ नंगर खान बिरोही यूसी जाफराबाद में सभु ॿिन्हिनि पंहिंजो खपाए छॾिया एतिरे क़दुरु असांजा ॻोठ जा ॻोठाणा बिरोही जेके आहिनि नंगर खान बिरोही 500 घर हुया हिन वक़्तु तव्हांखे 100 घर मिलंदा बाक़ी सभु जेके ॻोठाणा फान सेवन हैदराबाद लॾे आहे छो हिन पाणी जे वजह सां पाणी कोन्हे न ज़री पाणी आहे न पीअण जो पाणी आहे। साईं मुराद छा जो असां ॾोह कहिड़ो कयो आहे भला ही शहबाज स्कीम आहे जेको 15 मोटर आहिनि तव्हां हिननि खे चालू कयो ही 15 मोटर मां पाणी असांजो ॻोठ पहुचे असांजे इलाइक़े में पहुचे असांजो इलाइक़ो सरसब्ज़ थिए असांजो आबादी थिए असां फाके कशी खां बचूं पर न हासेकार इहे असांखे ग़ुलाम बणाइण था चाहिनि। हीअ हासेकार चवनि था इहे असांजे पेरनि जे हेठां हुजनि पाणी न हुजे आबादी न हुजे तइलीम न हुजे त ही ग़ुलाम बणिजनि ग़ुलाम कौन बणिजे पर असां ग़ुलाम क़ौम न आहियूं असां लिखियलु पढ़ियल आहियूं असां शऊर वारा आहियूं। साईं मुराद अली शाह साहिबु असां तव्हांखे वाज़न लफ़्ज़नि में चऊं था खुदा रा ख़ुदि ख़ुदा जो ख़ौफ़ कयो मथे हो मुंहिंजो मालिक पालनहार जेको वेठो आहे उन जे अज़ाब खां ॾिजो असांखे असांजे इलाइक़े खे पीअण लाइ पाणी ॾियो ज़री पाणी लाइ पाणी ॾियो त जीअं असां पंहिंजो आबादी करे सघूं असां फाके कशी खां बची सघूं असांजा ॿार जेके आहिनि बुखूं काटण खां बची सघनि।